अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज तव्हां मुखातिब आहियूं गालिब हुसैन सोलंकी जे ख़ूबसूरत नज़म सां गॾु जेको आर्टिस्ट शेरशाह रज़वी ते लिखियल आहे। तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तोखे गुलाबी गुलनि जो रंग चवां, तोखे फसल जो सोनो संग चवां। तोखे गुलाबी गुलनि जो रंग चवां, तोखे फसल जो सोनो संग चवां, या सूंहं तोखे दंग चवां। तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तोखे थर में वसंदड़ मींहं चवां, तोखे थर में वसंदड़ मींहं चवां, तोखे रहमत जो को ॾींहं चवां, या सिंध अमर सां नींहं चवां। तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तुंहिंजी अखियुनि खे मां तीर चवां, तुंहिंजी मुर्क दिलनि ते झीर चवां। तुंहिंजी गलड़नि खे मां खीर चवां, ॾिस गालिब तोखे छा मां चवां। ॾिस गालिब तोखे छा मां चवां, तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तोखे सुहिणी चवां या हीर चवां, तोखे सुहिणी चवां या हीर चवां, या हसन वारनि जो पीर चवां। तोखे सिंध चवां या शहर चवां, तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां। तोखे सुबुह जो थधिड़ो पहर चवां।